ये धान तो हंडाणे हैं ना, इतना ये माच के नहाया कर, काम कर लिया कर ढंग से। हाँ, तो सुबह नहाण भी दी तने, जिसी है उसी चाल, तेरी गैला हो ली, काम भी करो, फिर आड़े कपड़े बदलते हांडो। मैं तो यही बदलूंगी ना तने। कदे भी काम हो लो तो रोण लाग जा काम के टाइम पे। बता दी रे। जितना मैं काम करूँ ना, उतना दुनिया की कोई भी बहू कोन्या करती। सर पर ना चढ़्या कर बात बात पे। मैं सर पर चढ़ू हूँ? तो और कौन चढ़ रहा है? काम करती रहो तू। मैं काम करती रहूँ हूँ? हाँ भाई। अगर काम करती तो तेरी गैला जाऊँगी मैं। ये तो काढ रहे जुलूस गाल में खड़ा होकर ने। क्यां तै टाडण लाग रही है इतनी? ज्वार की रोटी कोन काटी, बोली भूख लाग रही है, रोटी कोनी आई तई। फिर गई के टिंडे लेने ना थी बेबे तू? माँ, काम तो करण चली गई, नू देखण है। अरे, वो रे करे आया, वो डाणा गया था तू, अर ज्वार की रोटी भी ना ले आया भाई। तो माँ, थम रोटी तो पहुंचा दो यार। के पहुंचा दूं, घर में 70 काम हो है, कि मैं उन बाळकां दुखी कर रखी हूँ। 2:30 बज रहे हैं। 2:30 बज रहे हैं, एकली के करूँ मैं, तड़के सारा छोड़ के भाज गई या तो। तो रोटियां का तो माँ कर सकती है, अगर हम खेत का करण जा रहे हैं, तन्ने भी देखना चाहिए, तेरी अकल घास सण जा रही है। फिर दो टीकड़े छेत लेंदी, ले जा अपने बांध के खेत में, भूखे तो कोनी मरो रे, मैं के के आग लगाऊं? मन्ने कहण लाग रही है माँ, वाह, अपनी गलती ना दिखती। एक तो बोल्या कम करे, गाल में जुलूस काढे राखा म्हारा, घणी जबान लिकड़ रही है के तेरी? जायज बात कह दी तो आंख में आंगली मार दी, बकवास कर रही। भीतर ना बोले, स्यामी ना बोले। क्यों ना बोलूं? आगे न मर ले। कोई मतलब होया, बेफालतू में ले ठा दे तू। सब ना नहीं मानने। बढ़िया सा। मार ले और फिर करवा ले काम, मैं बनाऊंगी रोटी दोनों माँ बेटे थी। हाँ, पिटण की है नरी। अरे रांड का। ले एक गाड़ी से। घर के कामां में ध्यान रहे कोन्या तेरा? 6 दिन हो लिए सीजन ने, खेत में कद जा गयो? कोई दरवानिया कोनी मिलदा बाबू, अर ना ट्रैक्टर फ्री अपना बांध पे चाल रहा है। बहाने चाहिए तन तो बस। बाबू। हाँ। वो गुंजन का फोन आया है। के कहती? वो बंदड़ा ने और उसकी सासू ने गाल का मैं पीटी है। तेरे तो कही थी ना मन्ने, अक दो तीन बै चेटक बैठा दिए उनने, होया उड़ै जाके गया। उन्हें जीता मार देंगे, रोन डगर जियो था मैं, इतना ना संभालियो। जाके आया तो था बाबू, गुंजन भी कोनी इतनी समझदार, उसका भी ऊपर ना मुंह हो रहा किमे। फिर इसका मतलब यो सै, छोरी ने पीट देवे। तो बाबू, उसने भी तो समझना चाहिए, नू दूसरे दिन छोरी के थोड़ी ना जाया जाया करे। देख ले बाबू, या भी किस तरह बोलण लाग रही है, सुहाण कोनी के छोरी की। यो एक दिन का कोन्या, जब बड़ी आला धमकाया हो ना, तो उनकी हिम्मत ना बने। तो बाबू, किस तरह धमकाने, मन्ने तो कोनी आंदे, तू जाया इब के। मन्ने जाना पड़ेगा, सारे काम मेरे माथे लिख रखे सैं। वो बुढ़ी ने प्या दिया हुआ एक गिलास दूध का, क्या न बोलना था यो, राजी राजी बोल गई। रहने दो, मत ना जात दो, इब आणी जाणी कोनी उड़े जाने में। क्यां तै? वे छोरी के मारण लाग रहे, हम जावां भी कोन्या, कहण जोगे भी कोन्या। तो बाबू, उसकी भी तो गलती पाओगी, नू तो देख लियो। तू तो बोल रही मन्ना, मन्ने बेरा मेरी छोरी जिसी सै। अरे चल रे, दोनों चालांगे, इनके बस की कुछ ना है। चूड़ी पहर ले। गुंजन, ए बेटी, ए रोटी बन गई के? मन्ने तो बाबू किसे की ना बनाई, बस अपनी अपनी बना खा ली। ए बजरंग खेत में जा रहा वो, अर हमने भी कोन खाई है। तो मन्ने देश का ठेका ले रखा है, इनकी मार भी सहो और गाली गलौच भी सुनो, क्यों बनाऊंगी मैं रोटी? तो बेटी, छोटी मोटी तो घरां में होए जाया करे। रोज का काम हो रहा है इस घर में, एक दिन का काम कोनी। वो तो हाड़ तोड़ दे और तम सीले छबके मार दो। सुन्नी छोड़ रखी मेरे घरक्यां ने, दुनिया की इसी सी बहू आंगली पे नचा दे है। तो बेटी, घर का काम तो करना ही पड़ेगा। काम करे नाटूं मैं, शान तो कोनी थारे। फिर ये रोटी। कोई घर नहीं बड़ जाया करे, टीका ही कोनी। के बात है, सारा दिन घर नै ना धरी रहूं, 10 मिनट गई थी, क्या बिजली पड़ गई? तो कित जा रही थी? सूट आली के गई थी एक बे। ये सूटे ठांदी हांडी जाइए, आड़े घर का नाश हो लेगा। क्या गोली लागी घर के? वा बहू पड़ी भीतर है रूसी। या तो रूसी ए रह सै, काम करण की मारी, के मैं करण की ना धरण की। क्यां तै ठा था थमने उस पे? किसने ठा था? उल्टी सीधी बोले थी छोरे ने, उसने मारे थे, मन्ने कद ठा दिया। वो रोटियां की बाट देखा खेत में, आड़े मैं भूखा मरण रहा हूँ, नाइट की मैं कोन पाऊँ थारे टिकड़े। ना पाओ ना, तो अपनी बनानी सीख ल्यो, उसका भरोसा तो इसे गुलगुले खाओगे। हाँ, यो एक काम बाकी रह गया, घर का भी काम करा, खेत का भी काम करा, रोटी भी पो ल्यां बे। तो मेरे बरगी की तो लिकड़ जा, तो भूखे तो कोनी मरोगे, बना के तो खा लोगे अपनी। नू कोन कहंदी, छोरे ने समझा दूंगी, कोनी हाथ ठाओगा। समझा दिया और के कोए गोली मारूं, अक घेटी में गूठा दे दूं उसका। उसकी देखी जबान है, एक गाड़ी सै। वो नरेश भी मेरे स्वाद ले था, बोला तेरे बेटा बहू की लड़ाई माच रही थी ताऊ, किमे छोटे मोटे रोले हो तो घर के भीतर सुलझा ल्यो। मैं तो आड़ै आई थी ना, जब उनका खुंड बाज रहा था ट्रैक्टर पे, सुण गी, दूर तै लड़ते आवैं थे। शर्म तो आंदी कोनी इननै। चाल घाल दे रोटी, ले जाऊंगा, वो भूखा मरण रह्या खेत में। इस बहू की घणी हिमात ना ले, या काम की ना सै, समझ में आगी? मैं किसे की हिमात कोनी लेंदा। रोला मिटा लो, किसे तरह हाथ जुड़वा लो। मिटा रख्या मन्नै तो। यो काम का टेम है। दो घड़ी गई थी, इतनी बार में बिजली पड़गी ढूंढ पे। बाबू, खींच के लेणे हैं, रवाना हो जाइए। चिंता मत ना करो तू। चौधरी साहब। राम राम जी। ले रखी राम राम। या के कहाणी बना रखी तुमने रोज रोज की? के कहाणी बना दी जी? वो छोरी के फेर मारे उसने? क्यां तै फालतू मेरी छोरी? धणी बीर की लड़ाई है जी, छोटी मोटी बात घरां में होए जाया करै। या छोटी बात है, गालखां में हाड़ तोड़ के गेर दिए। या अच्छी बात तो कोन्या, अपणे छोरे तै बूझ ले, अक घर बसाणा सै के नहीं, ना तो अपणी ले जांगे हम। फिर उड़ै ले। इनके घरां तो लोग लुगाई ना रुकै। मामा नमस्ते, मामा नमस्ते। नमस्ते बेटा। देखिए, कोड कोड बालक सैं, उन्हें शर्म नहीं आती? इन बालकां के ऊपर क्या असर पड़ेगा? पर थोड़ी बहुत इसने भी समझा दो, इसकी जबान कोनी डटदी। एक गाड्डी जबान सै इसकै, छोरे का कसूर कोनी एकले का। के कहे? बाबू, मेरे में तो लाख कमी काढेंगे, मैं चाहे किमे कर ल्यूं, अगर घर का काम भी करूं ना, बाहर का भी करके आऊं, फिर भी मन्नै घरां गाल मिलेंगी। और घर घर में नहीं, गाल में भी पड़ोसियां नै सिखांगे और न्यारे। मेरी बात बात पे इज्जत तारै है सारा कुणबा। ना न्यू बताओ जी, उसने तो चल मार दिए गली में, इसकी गलती थी जब मारे होंगे। इतनी बोलै थी या गाल में, लोग तमाशा देखैं थे। थोड़े इसने समझा के जाओ, म्हारा छोरा भी समझा दिया हमने, आड़ै की छोरी कोन्या, बहू सै। किस बात को समझा बाबू? घर तै खाली पेट गई थी खेत में कमाण खातर, फिर भी आए पाछे के बात सुणने मिली, रोटी बणा दे। के इसतै दो रोटी ना बणै थी, आज टूट रहे इसके जमा। ठीक सै बेटी, हम बणा ल्यांगे रोटी। अर जी, सारी गलती म्हारी है, गलती मानू हूँ, आगे तै शिकायत का मौका कोनी आवै। हाँ, तो आगे ध्यान राखियो जी, मेरै बर्दाश्त कोनी ये चीज। कोई ना, बैठ जाओ, जा ए चाय पाणी बणा ले। आ जा बेटा, ठीक सै तू? हैं? ठीक सै? चाय पियोगे के? तू पी ले, मन्नै तो को पीणी है। फिर मेरी गलती थी, आपकी कोन्या। मेरी के गलती थी? तो मेरी कौन सी गलती थी? तो एक बात बता, अपणा रोला हो गया था, तन्नै संदीप और क्यों बुलाए? के करती मैं? बात बात पे माँ सुणा दे मन्नै, कदे किमे बहाना लेके, कदे काम का, कदे और क्यां का, जीणे कोन्या देती। संदीप और के कर गए? फांसी पीट कर गए म्हारै? मेरी बात सुण, माँ नै बुरी कोनी लागदी तू, मन्नै बुरी कोनी लागदी। या जबान है ना, इसनै कंट्रोल में राख्या कर, ठीक सै? मेरी जबान कंट्रोल में रखवा ले तो, घर क्यां की ना राखिए। राख राखे। निप्पल बणा दे इस खातर। दूध पियोगी बेटा? ठीक सै, बणा ले चा, पी लेंगे। ले जा इसनै बे। जा ए। आड़ै सी बेटा, ओड़ै गेला बतलाओ सो के? बतलाण खातर कोनी आ रही माँ, धंधा फूकण लाग रही हूँ। के धंधा फूक दिया तन्नै? 6 घंटे हो गए तन्नै आड़ै बैठी नै। दिखता कोनी, फूट रही है। ये पाथ रख्या है पूरा बिटोड़ा। कितने एक सैं? सारी 10 गोष्ठी कोन्या ये। तो एक एल भर के लेके आई थी घेर में तै, वो पाथ्या है, टाइम भी लाग्या करै। ये तो के इन्ने में सांझ करेगी, और भी किमे काम होगा घर में। फिर घर में तू रही, तू कर लेती, अक सब काम मेरे सिम रहा है। जबान कटवा ल्यूं तेरे पे कितनी है, हैं? देख कितनी बोलण लाग रही सै, शर्म कोनी आंदी तन्नै, बेशर्म है। माँ, बात बात पे हाथ ना ठाया करो, मुंह तै बात कर लिया करो। जिस दिन मेरा हाथ उठ गया ना, पड़ी पाओगी कूण में। ठाइए देख हाथ तू, ठाइए देख हाथ, हैं? मेरे पै हाथ ठाओगी तू? हाथ छोड़ माँ। मन्नै बर्दाश्त कर राखी बहुत घणी। मन्नै सोचूं आज का भी दिन टल जा, आज का भी दिन टल जा, पर ना, तू टलण कोनी दे, होणी है तू म्हारे घर में। कोनी बसण दे ढूंढ ना तू। तेरे ती सौ बार समझा रखी है मन्नै। बर्दाश्त मैं कर रही हूँ, तुम कर रहे हो? हम कर रहे हाँ, भुगत रहे हाँ तन्नै। वो तो ऊपरला देखण लाग रहा है, जिसा करेगी ना, उसा ए तेरै आगै आऊगा। आ रही म्हारै तो आगै, जो तेरे बरगी आगी। तो बढ़िया चंडाली आणी थी, जो तेरे उठती बैठती के धरे। तू के कम सै चंडाली तै? मन्नै के कर दिया? तू इतनी ना बोले, ना तेरा मुंह ना फोड़ दूंगी। आगै ना मर ले चुपचाप, अक ठाऊं बांगड़। घर ना तो इब कोई और जागा, मैं तो अपने घरां जाऊं हूँ। तू चाल तो, चाल, तन्ने तेरे घरां ए भेजूंगी। चाल, आगे नै हो। तू एकली चाल के आगी, उन बालकां नै और लियावै, उनकी आंख जब खुलै। बालकां नै ल्याण का औसला ना था बाबू, मेरी सासू तो बिटोड़े में गेर के मेरे मारण लागी, अर मैं आगा गवा डंडा लेके मेरे पीछे भाग ली। सुणन लग रहा सही पे? उनकी मेर ले था तू। मैं तो किसे की मेर लेंदा ना, मैं तो न्यू कहूँ तू गलत करे बाबू आई बर। देख बाबू, किस तरह बोलै है, उनने का जूठा खा रहा है। आपां तो इन्हें सुहान दे कोनी, या छोरी आगी, इब कत्ती इनका तो। अपने घर तै लगा ले बाबू, जै नैना का बाबू आड़ै आके किमे मेंटेन करेगा, तो के बर्दाश्त होगी अपने? कर लेंगे बर्दाश्त, जै हम गलत करते हो तो। अरे उड़ै जाके मन्नै गलती कर दी के? वे छोरी के मारे जां, अर मैं बैठा बैठा देखे जाऊं, हैं? न्यू चाहवै तू? तो बाबू न्यू के वो पागल है, ठावांगे बात बात पे। ठाण लाग रे भाभी, तू रह के उस घर में, अक मैं रहूं हूँ। अर बाबू, न्यू कोनी मानै वो, उनका इलाज बांधना पड़ेगा। भाई तो रांड का गुलाम सै, जाए तो ना बोलता। चिंता मत ना करे, इलाज तो ऐसा बांधूंगा, अक उनकी पुश्ते याद रखेंगी। अरे अपने उड़ै जाने की भी जरूरत कोन्या, आड़े आवेंगे। वो घर का एक एक आदमी जो तन्नै सेज रहा ना बेटा, तेरे पायां पड़ के उन्नै माफी ना मांगी, तो मेरा नाम भी कुंडू कोन्या। एक बार जुबान देख बाबू इसकी, या मेरे ते के बोलण लाग रही है। मैं तो इसका माँ जाया भाई हूँ, या उनने के थाप दी होगी। भाई, तन्ने तेरे शब्द देखे हैं, तू उड़े देख के मेरी गेला के हुआ है, बात बात पर गाली दे है, बात बात पर हाथ ठावे है। अरे किसा भाई है तू मेरा, तन्ने मेरी चिंता ही कोनी। चल भीतर, मैं तो बेबे रांड का गुलाम हूँ। देख ले बाबू, किसा भुंडा मुंह कर लिया, न्यू कहवै मर रहा है। ये तो तेरे मेरे धक्के मार दे, आराम तै रहो इस घर में दोनों जने। अरे, इब इनके बारे में ना सोचना, ये तो उनके बारे में सोचना है। उनके घर की। तेरा बाबू जीवै बेटा, इब कती रंगा नहीं दूंगा। बस। डोली के सहारा गेर दे, छोड़ दे। ले भाई, दुखी तो है, हाँ, ट्यूबवेल लग गया। बाबू, मेरे तो एक बार तो हो गई थी, मैं इब धान लागे ही कोनी। इब लाग जाएंगे, पानी भी सुथरा लिकड़ आया। हाँ, पकड़ के सामान पकड़ दे बाबू थोड़ा। यो सामान तो भीतर ले जाना है। इंजन भीतर धरांगे भाई, आड़ा कोई ठा ले जाएगा। ले पकड़ा। भीतर चलना के? हाँ, छोड़ दी। इंजन ने खेत में धर देंदे। वो बारिश बुरिश में भीज भाज जाए हो। अड़वा ऐसा को ठा ले जा। या तो सही है भाई। सुन का हाथ ले। ले पहला यो इधर आ जाओ। चल। मन्ने पकड़ा दे और ने। चल। गेट खोल लेंदे हो। किमे ना सौदा है तो। वो जे कोनी इंजन में। हम इसका पाछा लागे रहियो। वो भाज गई भूतरी। गई घर छोड़ के। कहता है? मन्ने के बेरा कहता है? वो पेटोड़ा में तो ले आई थी बुला के ने, मन्ने दो बात कह दी उसने। बेरा मैं तेरा घर में बड़ू ए कोनी, पाए कोनी टेकूं। तेरे ती पहला ए कही थी, अपनी जबान डाट ले, मुश्किल तो हाथ जोड़ के डाटी थी। मन्ने किमे ना कही स्याणा उसती। बिना कही उसका सींग जा मेरे चली जाएगी वा। भाई बजरंग, मेरी गलती बता। उड़े ठाडू ठाडू बोले थी और मेरे ऊपर हाथ ठाया उसने, एक थप्पड़ मन्ने मार दिया। बता कौन सा गलत करया है? जमा सही करया माता ने, तेरी कोई गलती कोनी। हम काम करां के नहीं? तो भाई काम तो कर लियो, मैं थमने बताऊं सूं। वो भाजगी घर छोड़ के। तो माँ डट जा तू भी, तन्ने बेरा है। अच्छा, इसका मतलब मैं पिटे जाऊंगा, हैं? ए माँ, ठीक सै, तू सही है जमा, 100 की 100 है। ओ भाई, उन किल्टियां ने बेच दो और घर ने बैठ जाओ, इनके रोले सुलटा दो। वो सामान रहा और लियाऊं। समझाई थी, मान जा ना, तेरे तो अक्कल पे पत्थर पड़ रहे हैं। उसने तो भाजण का बहाना चाहिए था, वो काम कर दिया। बोल्या किमे तो बुआ जाणन हो रही थी, किमे फूफा लेण आ गया, वो मेरी गलती होगी, मन्ने कह दी उस पर। अर कहंदा हो तो उसके पां पकड़ ल्यूंगी, चाल लियावांगे। छोरे ने भेजांगे, लियावैगा। नू बेरा काम का, इतना तड़ाफड़ी माच रही है। जब भाजगी, काम ए कोनी बण्या उसते, रोवै तो थी ए वा काम करदी। तू तो सब किमे कर ले है ना। ना, मन्ने आग लगा दिया, यो ढूंढ ए बसा दिया। इस घर में बना जिद्दे रोले माचे पावै है। माचे पावैं रोले तेरे। निन्ना ना जाओ, सामान धरवा ल्या। के हो गया थारे? पापा यार, मम्मी धोरै जावां। क्यां तै रोवै बेटा? मम्मी कड़ै तै ल्याऊं बेबे इब थारी? पापा जी, मैं मम्मी ने। बेटी, मम्मी याद आ रही है? कह दे बजरंग ने, जाके लियावैगा उस बहू ने। के कह दूं? कहबै तो फोन कर लिया, मन्ने तो गलती भी मान ली। आ जाएगी, उसने कोई नाटा है, संभाल लेगी बाळकां ने। फिर छोरा भी गलती मान लेगा, के छोटा बाप के हो जावांगे। बाळकां कानी देख, कुकर करण लाग रहे हैं। मन्ने तो छोरे ते भी कही थी, इब देखो के करेगा वो। जा इन्ने बुला ले एक बार, किमे चीज चा दुआ ल्या। उसने न्यू ना दिखदी, मेरे छोटे छोटे बाळक सैं, छोड़ के भाजगी वा। आवैगी तड़कै तेरी मम्मी, रो ना बेटी, हैं? आजा बेटी, ल्यावैगा तेरा पापा। किटी खिला ले। अर मैं न्यू कहूं थी, दलिया खा लोगे के? दलिया बणा ल्यूं माड़ा। बणा ले। फिर से एक बार उजड़ जाते हैं। बजरंग रे। हाँ माँ। भाई, बहू ने लिया जा कै ना, तेरा बाबू भी कहवै है, ये बाळक देखिए क्यूकर रोवैं उस बिना। न्यू बता माँ, आप गई थी, आप आओगी सुसरी, आप ही ल्यावांगे तो उसका पाँव ऊपर रहेगा फिर। बेटा, तू चल्या जागा तो के छोटा बाप का हो जागा? किते अकल कोनी लागै उसकै। ये बाळक रोण लाग रे, आत्मा रोवै म्हारी इन्ने देख देख कै न, लिया जा कै। पापा, मम्मी ने ल्याओ ना, जी कोनी लाग रहा। पापा, डुगू हमेशा रोया करे, रोटी भी कोनी खांदी, दूध भी कोनी पींदी, ल्याओ ना मम्मी ने। चल्या जा बेटा, वा तो सत्यानाशण सै, कोनी देखै इनकै कान्या। तू ए देख ले, ये कन्या सै क्यूकर खराब माटी होंदी हांडैं माँ बिना। मैं चाहे कितना ही कर ल्यूं, माँ की जगह तो न्यारी ही हो है बेटा। जा आऊंगा मैं, ले आऊंगा। आगी याद इब? 15 दिन हो लिए छोरी ने म्हारे घर ने बैठी ने, फोन करया कदे? लड़ के आई थी खुद। तेरी गलती कोन्या, सारी गलती इस्से की है। तो कहा सुनी हो जाया करे, बता के भी कोनी आई, आपे झोला ठा के आगी। कहा सुनी इतनी होया करे के? गाल के बीच मारण लाग जाओ, घेर में मारण लाग जाओ, डंडा लेके पीछे भाज ल्यो। कोई बात ना तू गुंजन, सही में नहीं बोल्या करे। अरे कम तै कम नू सोच ले, माँ बाप कै दिन बैठे हैं, जिंदगी तो इस गैल गुजारनी सै कि नहीं तने? तो मैं जिब्बे आया हूँ, चल तावळी तैयार हो ले। बाबू, कोनी भेजणी, तड़कै फिर ये ड्रामे दिखावेंगे। पागल है के तू? गुंजन, हो ले बेबे तैयार। क्यां तै हो ले? इब उड़ै जाए पाछै फिर वे हरकत चालू होगी फिर। तो बाबू, बसाणा तो इन्ने गेल है, अर लेण आगी इज्जत करके। अब बाळक बाट देखैं हैं छोटे छोटे, ना तो इसा आया हूँ और मैं। यो लेण थोड़ी ना है बाबू, यो तो मेरे तै धमकी देवे है। आकड़ तो इसकी भी ढीली कोन्या हुई। मन्ने बड़ा घर बसाणा है, ना तो आकड़ ढीली करा मेरी। कोई बात नहीं। क्या करेगा? गुंजन है। मेरे घर में आ रहा तू। मैं बाळकां मैं तेरे घरां कोनी। सब, कोई बात कोनी। बता दी, बाळकां खातर चुप सूं ना, बता दी। बाळकां खातर आया सै ना। बाबू। राख अपणा ने। चल यार तै। किसी बात करण लाग रहे हो? घर में बटेऊ आ रहा था, किस तरह के व्यवहार है थारा? अरे इसकी बात ना दिखती तने, के कहण लाग रहे हो? सब आप बैठ जाओ, बैठ के बात करो। जीजी ने भी चुप कर ल्यो, नू ना बोले। बैठा रख्या है। आगे ले। छोरे कै हाथ नहीं लगा देगा रे, इसकी गलती ना दिखती तने। एक काम करे, जांदा रह, मैं ना भेजूं छोरी ने। बाबू, लड़ाई ना बढ़ाया ना करते। घणा ज्ञान मन्ने ना देवे। कोनी चालणा तने? आइए ना री बावड़ के। जा, मेरे कपड़े घाल ले, तेरे कपड़े घाल ले, अपना बैग पैक कर। कित जागा? बाबू, एक तलाक तै इस ढूंढ में मैं कोनी रहूं, जड़ै आए गया की इज्जत नहीं। हाँ, जा तो ले कट जा, मन्ने भी इसी औलाद की जरूरत ना सै। जा। कर पैकिंग तू। सार लेगा नेक ते? सार लूंगा। कोना लाग रे इसके, सारे झड़ गए। अरे निमटाण आण लाग गया, खूब लागेंगे इसके तो। इसने तो छोड़ दे तू। मैं न्यू कहूँ बन्नो तो नाटगी, कोनी आवे। अरे छोरा का रिश्ता कर दे, बहू बिना ना सरा हमने। नू रिश्ता कुकर कर द्यां? तो उसने कोर्ट में कागज भेज दिए, और के करेगा तू? उसके पाछे पाछे हांडेगा? तड़के दूसरी के बेरा किसी आवे। देखी जागी, जिसी आओगी उसी। अरे इसे माड़े कर्म ना कर रखे हमने, जो भुंडी आवेगी। या बात तो ठीक है, उड़ै तो लगभग फाइनल हो ही लिया इब। अर मैं न्यू कहूँ थी, वो डिम्पल आली बेबे ने कहवां थे देखण की, चाल उसने देख आवां। तेरी बात हुई थी उनते? हाँ, हुई थी। अर यो तलाक तलूक का बेरा है उनने? मन्ने सारी बात खोल रखी है, दो छोरी सै अर दूजबर है मेरा छोरा। हाँ कर ली अगले ने। तो स्याणी, तोड़ तो हो लेण दे, इतनी तावळ क्यों करे है? होए जागा तोड़, उसकी बाट देखेगा? के बेरा कितने एक दिन लाग जाएंगे कोर्ट में, इतना रंडा हांडे जागा छोरा। अरे इन छोरियां खातर माँ चाहिए, मन्ने भी काम वाली बहू चाहिए। ठीक सै, सोचांगे। सोचा ना, चाले, मैं तैयार हो के आ री हूँ, बताओ, सोचांगे। तन्ने सारी बात कर ली के, आज आवांगे? हाँ, चल, हो आगे ने, तू न्यू ना लिकड़े। देख लो जी, या है मेरी भाण। स्याणी, पूछ ले किमे पूछणा हो। क्या पढ़ रही है बेटा? 12 कर। सिलाई भी सीख रही? हाँ जी, आवे सिलाई भी। घर का काम तो कर लेंदी होगी सारा? किसे बात की चिंता ना करो जी, सारे काम सिखा रखे, आपका घर में सुरग बना देगी जमा। म्हारा छोरा आली सारी बता दी जी आप ते ही। या कोई बात कोनी जी, किसे गेली भी बन जा, वो जरूरी कोनी, हमने आपने बता दी तो हमने जच गी। ये तो भाई जी, न्यू कहा करा, कर्मा के खेल हो ये तो। सही। किसे में भी बन सका है ये चीज तो। सही बात सै जी। किसे के विचार मिले ना मिले जी। या बात भी सही। बस इतनी गारंटी लिया हाँ जी, थारी बेटी ने दुख नहीं होगा। बस जी, और मन्ने के चाहिए? जिसकी बेटी सुखी, उसकी माँ भी सुखी, जिसकी बेटी सुखी, उसका जन्म सुखी। ठीक सै जी, म्हारी ओड़ तै रिश्ता पक्का है। ठीक सै जी, म्हारी ओड़ तै ही पक्का सै। तो ठीक सै जी, ब्याह लिकड़वा लियो और बता दियो। ब्याह तो के लिकड़वाणा है जी, न्यू कहा करे, एक बार ब्याह हो जा है, दोबारा फेरे फिरांदे अच्छे कोन लागां, चुन्नी आला ही कर लेंगे। ठीक सै जी, चुन्नी आला भी तो बताओ तो गे, उस दिन आवांगे, उस तारीख ने, उस बार ने। हम भी अपना बंदोबस्त करां जी, गरीब आदमी सां। कोई बात कोनी जी, पहले आप ती बेरा देवांगे, एक वो पंडित के सदवा लेवां। हाँ, ये बात सही सै। इनकी राशि मिलानी भी जरूरी है। जरूरी सै। ले, तू दो ले ले। इसती दो दे दिया, मैं ती दो, मैं ती एक दे दिया। ले, एक और ले ले तू, बस। मैं भी लूंगी एक और। दो दो होगी रे। मन्ने तो लगी ठीक। ले, एक और ले लो, तीन होगी तेरे पे। इसने तीन ले लिए। पूरी रीस करेगी, हैं? छोटी सी है तो फिर भी। कर लूंगी। हाँ। खत्म। चार मिल गए। चार मिल गए। कोई बात। कर लाग रही सै ये? हाय। जामण खावां आइए। दादी, थाम कित जा रहे थे? सारा दिन हो गया। ब्याणी जा रहे थे बेटी। दादी, मेरे खातर के चीज लाए? ए अणसूचा, सारी ब्याणी छड़ आया, बालकां खातर 2 रुपया की चीज ल्याण जोगा ना होया। तू के सुरंग में आई है? तू भी मेरे गेली आई है, या दुआ देन दी। तो मेरा तो ध्यान ना रही, तेरा तो ध्यान रह, ल्यावा तू तो सारी बार चीज इन खातर ए। लड़ो ना, बैठ जाओ। बैठ के री। चाय बना के ले आऊंगे। बना ले भाई, थोड़ा सिर में दर्द सा हो रहा है मेरा भी। तने बेरा मेरे के। इन दुकान में चीज दुआ लिया। सफर बर्दाश्त हुआ मेरा। आपे ले आऊंगी ये। लाई। के ले आओगी ये? तू मन्ने चा की घूंट प्या दे, मैं लिवा ले आऊंगी ना भाज के दुकान पै तै। आपे ले आऊंगी ये। लाई। जा भाज लो। सजन के चले जाइयो, सारे ना खाइयो, 5-5 रुपये के ले आइयो। और ध्यान तै ले जाइए बेटी, रोड पर साधन चालो सै। ठीक सै, तो इसकी माँ आ जाएगी, आप संभाल लेगी इन्हें। देखो स्याणा, किसे की संभालेगी बालकां ने। हेलो। राम राम साहब। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सां। बालक? ठीक सैं बालक भी। के कार्रवाई कर रहे हो आजकल? बस, धान धुन लाए हाँ, निपटे हाँ इनते। तो घर कानी हुई थी के बात? ना, अपनी कोई बात कोनी थी। के का पापा कोनी भेजता गुंजन ने। देख फराटा, बात मैं छुपाया तो करूँ कोनी। घर क्यां दबाव देके मेरा रिश्ता कर दिया। साहब, किसी बात करण लाग रहे हो आप? तो मैं क्या करूँ, उन्होंने तो कोर्ट में कागज ला रखे हैं। नू थोड़ी होया करे साहब, इज्जत कान तो ध्यान दो। और मेरी एक बात कान खोल के सुन लो, आप जिन बालकां खातर ब्याह करण लाग रहे हो ना, इन्ने बालकां ने वा ताश देगी अगली आने वाली। तो मैं क्या करूँ, मैं जा आया, चक्कर काट ली, सारे काम हो गए। एक दो बार फोन भी करा, कोई जवाब कोनी उसका। साहब, आप समझण की कोशिश करो, जमाना ऐसा है, लुगावड़ी कोख तै जामोड़ियां ने अपनी कोनी मानदी, वा इन्ने कुकर अपनी मान लेगी। आप थोड़ा टाइम दे दो, मैं खुद ले आऊंगा गुंजन ने, चाहे किस तरह ही लाऊं, बस आप यो रिश्ता ना करो, घणा गलत हो जाएगा साहब। मैं भी कोनी राजी, रिश्ते तै मैं नाट जाऊंगा, देख लिया हो तो। हाँ, बस आप रिश्ते तै नाट जाओ, मैं खुद मेरा ढूंढ छोड़ दिया हांडूं साहब, थारे घर खातर, कुकरे गुंजन का बस जा, गुंजन का बस जा, मेरे बाप के बिरान के दिमाग पे बैठ रही है। ठीक सै, रिश्ता तो मन्ने भी कोनी करणा था। ठीक। धन्यवाद साहब। सबिता ए, ए ल्या दे मिर्च अर लसण। माँ, क्यों दुखी हो रही सिलबट्टे गेला? मिक्सी में बना लेंगे। ना बेटी, मन्ने तो या भावैगी, मिक्सी आली में जगूड़ हो जा, मन्ने को भावै ना। ओ, परसों बताई वाला का बना के ना ले आई थी मिक्सी। या चटनी तो पाछे बना लियो, जो घर में चटनी बनन लाग रही है, उस कानी भी ध्यान दे ल्यो। क्या हो गया, बता तो दे। चाला हो गया। किमें होया भी होगा। वे ब्याह करण नै नाटै हैं। ब्याह करण नै नाटै सैं? इब क्या हो गया उनका? अगले नू कहै हैं, जो म्हारे छोरे के पहले आ रही थी ना, उसे नै ल्यावांगे। तो उसके गेल तो भाई तलाक हो रहा था, नू कहवैं थे। ये तलाक तो हो रहा था, बेरा कोनी कुकर हाथ पैर जोड़ के मना के ल्यावेंगे। तो यो कौन सा मतलब होया, जब वा ल्याणी थी तो आड़े के करण आए थे? के कर बताऊं बेबे, मैं तो अगले के जाके आऊंगा और उन्हें रो के आऊंगा मैं तो। गरीब आदमियां नै तो ना ये मजाक समझे हैं, जणु इनकी कोई इज्जत बेइज्जती है कोन्या। के इज्जत रह जाएगी म्हारी गाम में? सबने बेरा कि इसका रिश्ता हो रहा है। काल भी बूझे थी पड़ोस में, आए कर दिया छोरी का रिश्ता तो, तो निहाल होगी, आधा ब्याह हो गया। मैं कहा हो गया बेबे, मैं के इब उनका घर ना रहूं। तो माँ, तू क्यों भड़क ले है? वाए बात है, जब मेरे कर्मां में वो था ही कोनी। मैं तो राजी हो रही थी मेरी बेटी ने ब्याह थ्या के ने, चिंता मिटे तेरे भाई की भी, मेरी भी। तो के सारे मर गए दुनिया में, इब रिश्ता ही कोनी होवे। ए बेटी, एक बार दाग लग ज्या ने, कोई हाँ कोनी भरया करे। अरे नू अपणा आके भी कोई राजी कोनी, गरीब सां आपां। डिम्पल बेटा, उड़ै जाके आ, उनने किसी ढाल मना के आ। किसी बात करे माँ तू? अगले नाट गे, इब तो बेहोदा होणा उड़ै जाके। और जबरदस्ती ब्याह थोड़ी होया करे किसे गेल। तू भड़क ना ले, सब कुछ ठीक हो जाएगा। चल भीतर। और सविता, माँ ती ना बताइए, मैं जाके आऊँ उड़ै। तो भाई, तन्ने कोई जरूरत कोनी उड़ै जाण की भी। तू पागल हो रही के? हाथ पैर जोड़ूंगा उनका आगे। तो क्यों अपनी बेइज्जती करवानी है? घर के बाहर बैठे हैं के हम? तन्ने कोनी बेरा, बात गाम में सारा फैल रही है कि तेरा रिश्ता हो रहा है। जै या बात ना बनी ना, तो के मुंह दिखावांगे गाम में? छुट्टी आला दिन नुए तंग करे हैं। ना, किबे जम्बान की धणी हो के ना तम? क्या हो गया भाई? थमने कोनी बेरा के हो गया? बेरा सै हमने भाई, कोनी राखदे हम रिश्ता यो। क्यां तै कोनी राखदे? मेरी भाण की जिंदगी का सवाल सै यो तो। फिर भाई किमे धक्का सै? थारी कुण सा ब्याही आ रही थी म्हारे, जो थारी इज्जत का सवाल होगा? सर पै हाथ टेक के आ रहे हो, आधी ब्याही हो रही हो। बेटा, मानां सां हम, सर पै हाथ टेक के आ रहे हाँ। फिर इन बालकां की माँ आण लाग री रे, उसने क्यूकर नाट जावां हम? तो वा भी तो माँ ए कुहावैगी, वा कौन सा कम नू कह देगी कि इन्ने भजा दो। बेटा, समझण की कोशिश कर, वा ए उल्टी आवै है, ना तो और किते तो हम भी कोनी करां रे। हमने बेरा तेरे गेली जबान हो रही है। मौसा, थम ए देख लो, ये मेरी भाण का के होगा? जै यो ब्याह ना होया ना, तो सारा गाम में बदनामी हो जाएगी। अर थमने म्हारा ब्योंत का भी बेरा है, किसाक सै, दाग लाग जाएगा, उसने कौन अपणावैगा? बेटा, तू चिंता ना करे, मैं खुद रिश्ता कराऊंगा तेरी भाण का, और बढ़िया घर में करवाऊंगा, और तो और खर्चा भी हम ला देंगे। ठीक सै मौसा, देख लियो, कदे हमने गोली खा के मरना पड़े। ना बेटा, इसा काम क्यों होगा? और कौन सा गलत कर रखा है? म्हारी मजबूरी सै बेटा, ना तो हम देखे नहीं आए थे, अच्छा पुचकार आए थे उसने। ये बालक भी सब दिन माँ माँ करी जा हैं, इनका नहीं कोनी देख्या गया। और बैठ जा बेटा, ले चा पानी। ले बैठ जा, जा। फिर पी के चला जाइए, बैठ जा। उरे नै आ तू। कित मर गया था? के कही तेरे तै अक खेत नै संभाल लिए, डांगर सारी फसल नै खा गए। बाबू, वा एक किल्ला की नाली बनाई, हार चढ़ गई, अर पंखा चला के कोठड़ा में सो गया। नुकसान के घर बिराणा कड़े कड़े सेधैगा? जब तै पैदा होया सै, जब का सेधण लाग रहा सै मेरे। धर्म होगा, खा के तो। धर्म होगा तो। बिठाए रखो इसनै आड़ै परमानेंट। क्यों? तेरे के सीळा दुखणा हो रहा भाई? मेरे घर में बैठी है, खर्चा दे सै के? बाबू, लड़ाई ना मचा। तो फिर एक काम कर ले, कोई छोरा देख ले परण का, इसनै ब्याह द्यां हां। उननै तो आपका कर लिया रिश्ता, ब्याह की तैयारी रच रहे हैं। इब सारी हाण कुकर छाती बिठावांगे इसनै। बावळा हो रहा है तू, न्यू किस तरह ब्याह कर सकै है? ब्याह तो गुंजन गैल हो रहा है उसका। तो अगला करे के? तोड़ कोनी हो रहा ठीक सै, भीतर जेळ में पां मारेगा। कौन सा तोड़ का जिक्र कर रहा तू? तोड़ यो कोनी करा भाई, जब तक तलाक नहीं हो लेगा ना, इतणै ब्याह कोनी कर सकता वो। थम उस बात नै क्यों पकड़ो हो अक तोड़ कोनी होया है? उस बात नै देखो, जिंदगी खराब होण लाग रही है बाळकां की। थारा के जा था? बाबू, मेरा घर बसवा दे। मैं अपणे बाळकां के बिना नहीं जी सकती और ना अपणे पति के बिना। ओ तेरी के, इब वो तन्नै इतना अच्छा किस तरह लग गया? जब तो तू उसनै घर तै धक्के मारै थी, तू तड़ाक तै बोलै थी, मैं तन्नै समझाऊं था। इब तेरे एकदम टड़क देणी आंसू आगे जब नू बेरा पाट्या। इब उसकी जिंदगी खराब करणा रहण दे तू, अगला आराम तै ब्याह कर लेगा, सुख शांति तै रहण दे। ना भाई, तन्नै बेरा ना, तेरी भाण का घर उजड़ जाएगा तो सारे गाम में थू थू हो जाएगी। तू मेरा घर बसवा दे, फिर तू कह दे तेरे जीजा नै ब्याह ना करे भाई। चाल, आपां गेल्यां चालांगे, नू क्यूकर कर लेगा? चल भाई। उसे आदमी तै कहूँ? हाँ। जिस आदमी कै मेरी आंख्यां आगे तै इस घर में धक्के मार दिए। और किस खातर कहूँ? तेरे खातर? हाँ, मेरी खातर। शर्म किसकी करेगा वो, जिननै खुद उसकै धक्के मार के नै वो बेशर्म करया था। इब मन्नै क्यों सुणाण लाग रहा सै? न्यू देख ना, करणा के सै? करणा सिर्फ इतना है, तलाक के पेपर आप इसके साइन करवा दो, और कोई अच्छा भुंडा जवान बूढ़ा मिले है, करो ब्याह इसका। ना भाई, अपणी भाण गेल्यां इतना जुल्म तो ना होण दे रहे। चाल उनके घरां, उनकी भी गलती एक, मेरी गलती कोनी भाई। मैं तन्नै साची कहूँ, मैं तेरे पैर पकड़ूँ। पैर ना पकड़े, जिस मुंह तै तू तड़ाक करण लाग रही थी, उस मुंह तै माफी मांग लेगी? है हिम्मत? है भाई, मेरे में बहुत हिम्मत है, मैं अपना घर टूटता नहीं देख सकती। गलती होगी बेटा। मेरे आगे नाड़ नीची ना करे बाबू, इस घर का जमाई है। अर नू कह्या करे, जमाई तो जब माणस नै मार दे तो भी माफ करया जा है। आगै हो। ना बेटा, मेरे तै आँख ना मिलाई जा। मर जाऊंगा जब बटेऊ के स्यामी चला गया तो। तू एक बार जो भी इनके बीच में गलतफहमी हो रही है ना, इन्हें ठीक कर। किसे भी ढाळै बस इस छोरी का घर बसवा दे। माँ, बाबू, माँ, मन्नै माफ कर दे। मेरे तै गलती होगी, मैं दोबारा गलती कोनी करूँ। मार छेत, चाहे किसे ढाळ राखिए, मैं घर में पड़ी रहूंगी, पर माँ, मेरे लोग नै दूर ना करे मेरे तै। बाबू, कोई शिकायत है ना तो आप भी मार सको मेरे, उफ तक ना करूँ। बेटी, यो फैसला म्हारा कोनी। पीछे बेटा। नीचे उतर ले, छोड़ इसनै। छोड़ दे। और हो गया आप? हाँ, छोड़ इसनै। बाळकां नै थोड़ी ना मेरे तै दूर कर सको। मेरे तै गलती होगी स्याणा, मैं माफी मांगू ना आप तै। ना, क्यों मांगै तू माफी? खड़ी हो। मेरे तै गलती होगी, मेरे बाळकां नै दूर ना करे मेरे तै। हाँ, खड़ी हो ले। स्याणा, मैं दोबारा गलती कोनी करूँ, चाहे तम सारा कुणबा पीट लिए, मेरे बाळकां नै दूर ना करे मेरे तै। खड़ी हो ले, खड़ी हो ले, कोई दूर कोनी तेरे तै। छोड़ रे छोरी नै। मेरी बात सुन माँ, या फेर नाटक करेगी, आदत पड़ रही इसनै। कित्ते फंड कोनी कर दिया। देख क्यूकर तड़फण लाग रही है अपणे बाळकां बिना। तन्नै बेरा सै, चली ते गई है, इसका जी ना बूझे बेरा है, इसकी औलाद पड़ी आड़ै, इसका जी आड़ै पड़्या था। अर बेटा, कोई बात ना, कर दे माफी इसनै। ना माँ, या तो दूसरी आ जाएगी, इन्हां बाळकां नै तो मामी ले जाएगी। न्यू क्यूकर आ जाएगी स्याणा, उस रिश्ते नै तोड़ दे। मेरी मांग में सिंदूर भरया, सात फेरे लिए, ये दिन दिखाण खातर के? मेरे लहू की बूंद नै दूर ना करे मेरे तै। बेरा ना किसी आवैगी, मारेगी, पीटेगी, बेरा क्यूकर राखेगी। तो सही थी। ये तो सही है सै। डट जा रे। बेटी, हमने वो रिश्ता तोड़ रखा है पहले ही। चुप हो जा। हाँ, सही कहा तेरा बाबू। कर दे बेटा माफ इसने। सच्ची मामा? तोड़ दिया था रिश्ता तो हमने जब भाई। ये फराटा का फोन आ गया था। जा बेटा। उसने ले, डुगू ने बुला कर, न्यू कह मम्मी आ गई, भाज के जा तावली। जा बुला ल्या। तावली ल्या। सोती है, रहने दे चाहिए। बेटा, सब तै बड़ी क्यों जगावै है? सब तै बड़ी गलती तो मन्ने कर रखी है। जो या लिकड़ के गई थी ना, मेरे ही कारण गई थी। उस दिन मैंने इसके घणे मारे थे, अर जो मुंह में आए ना, वो ही बोली थी मैं इसने। इब उन बातां ने क्यों दोहराण लाग रहे हो? सब किमे ठीक होण लाग रहा है ना। सही बात है, वो कहा ही करें, किमे लोह खोटा, किमे लुहार खोटा। बेटा, मैं वो ही लोह सूं जो खोटा था, और मन्ने माफ कर दे बेटी, अपना घर बसा ले। ना। हम कितने के दिन के हाँ। माफी ना मांगो, मेरे भी समझ में आ गई। छोह-छोह में मैं भी घणी उल्टी बोली हूँ। अगर मैं भी प्यार तै रहूँ ना, तो आज या कहानी ना बने। ठीक सै, सारा समझ में आ गया, आ जाओ। चल बेटा। कर लो काम अपने। आजा बेटा। हाँ, चल। राम राम, राम राम दोस्तों जी। आज हमने के दिखाया है, ये भाई रिश्ते सासू बहू वाले बहुत कच्चे हो हैं, क्योंकि काम तो हो कोनी आजकल की बहुआं पे, और सासू ने खूब काम करोड़ा है, उन पे एक मिनट भी बैठा कोन जा। और हाँ, जिस बहू की जबान लिकड़ जा है ना, वा कदे घर नहीं बसा सकती, क्योंकि सासू तो कहेगी भाई काम नहीं करोगे तो। सासू की सुनो और काम करो भाई, छोटी छोटी बातां में घर उजड़ जा है। यो हमें नाटक में दिखाया है, तो हमें सब किमे देख लिया। गुंजन, बताओ कुछ। बिल्कुल सर, नू कहा करें, पांचों आंगली एक सी कोन्या होती हैं। और तम बोलोगे तो सुनोगे भी, और मिलजुल कर रहोगे ना, अगर आप बहू ने बेटी मानो और सासू बहू ने बेटी माने तो रोला माचे कोन्या। अरे भाई, घणखरे घर तो जो भाण के सपोर्टर भाई है ना, उनने खराब कर राखे हैं। वो हो हैं हल्के फुल्के गाम के बदमाश, उस फॉर्म के चक्कर में खुद की बेबे का घर उजाड़ बैठे हैं। भाई, सिलाई तै काम लिया करो। सही बात है भाई, घर के मेर नहीं लेना है तो भी घर कोन उजड़ै। ये घर के छोरी की मेर ले ले हैं, उसकी ससुराल जाके उन्हों को हम नाश कर देंगे, थाना दिखा देंगे, तहसील दिखा देंगे, तो भाई इसते नाश हो है। तो हम समझ गए होगे हम के कहना चाहो। हाँ, जय हरियाणा, जय भारत।